एक किताब पढ़ रहा था मैं, महापुरुषों के संस्मरण। हाँ। उसमें बड़ी छोटी छोटी सी संस्मरण लिखे हुए हैं। तो एक संस्मरण मैंने गांधी जी का पढ़ा, तो मेरा मन करया कि मैं सुनावांगे इसने। वो गांधी जी एक बार अजमेर गए और अजमेर में उनके हरिभाऊ उपाध्याय नाम के एक उनके फॉलोअर थे गांधी जी के। तो उनका एक दोस्त था कोई आर्य समाजी मित्र। वो गांधी जी ने पसंद तो करया करता, लेकिन गांधी जी की नीतियों का आलोचक था बहुत तगड़ा। हाँ। और वो कई बार उसने, उपाध्याय ने न्यू कहा करता, "अरे, एक बार गांधी फिटवा दे तू।" फिटवा दे बस एक बार। जै गांधी नी रुक्या, मैं नहीं। तो वो कहता, "भाई, मिलवाऊंगा कदे फुर्सत लग गया तो," क्योंकि वो तो सत्य और अहिंसा के पुजारी। एक दिन ऐसा हुआ, अजमेर में गांधी जी का ठहराव हो गया ट्रेन का। अब उसने वो डरदे डरदे ने, वो उपाध्याय कई दिन का गेल पड़ रहा था, वो डब्बा में बाड़ दिया। मिलवा दिया। अब बोला, "गांधी जी, ये मेरा दोस्त है आर्य समाजी। ये आपकी नीतियों का सख्त आलोचक है। ये आपसे कुछ कहना चाहता है।" तो गांधी जी बोले, "भाई, तारीफ वाले तो सारे मिले हैं, आलोचक भी होना चाहिए। आलोचक तो जरूर होना चाहिए, मैं तो इसकी जरूर सुनूंगा।" और इतना कहना था वो आर्य समाजी, गांधी जी ने जो जली कटी सुना सका था ना, वो सुना दी। वो बेचारा उपाध्याय भी डरे। हाँ। तो थोड़ी देर में ट्रेन चल पड़ी। अब वो उतर गए। अब अगले स्टेशन तक वो डरदे डरदे न्यू बोला, "गांधी जी, माफ करना, गलत आदमी टकरा दिया आप तै।" अरे बोला, "नहीं भाई, मन्ने तो दुख इस बात का है कि मैं उसती ज्यादा टाइम नहीं दे पाया, नहीं तो वो खाली होके शांत हो जाता।" शांत हो जाता है। बिल्कुल, बिल्कुल। तो लड़ाई जब होया करे जब दोनों पक्ष लड़ने के लिए तैयार हो। जब एक पक्ष शांत हो ना, हाँ। तो दूसरा पक्ष लड़ाई नहीं कर सकता। बिल्कुल, और बिल्कुल। चाहे हमारे घरां की नियम हो, चाहे हमारी पति पत्नी की बात हो, और चाहे माँ बाबू की बात हो, और चाहे व्यवहार की बात हो। बिल्कुल, बिल्कुल। अगर इस दुनिया में लड़ाई खत्म करनी है तो एक पक्ष ने शांत रहना पड़ेगा, और जरूरी और भी है। दूसरे का आक्रोश जब खाली हो जाएगा ना, वो रित लेगा। हाँ। तो यह बात गांधी जी समझा करते और जीवन में ढालण की जरूरत।